वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव
सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा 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 क्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव
सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव
सर्वकायेषु क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा क्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव
सर्वकायेषु सर्वदा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकायेषु सर्वदा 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 वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभः
निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकार्येषु सर्वदा महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकार्येषु सर्वदा महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकार्येषु सर्वदा महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकार्येषु सर्वदा महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकार्येषु सर्वदा महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकार्येषु सर्वदा महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकार्येषु सर्वदा महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकार्येषु सर्वदा महाकाय सूर्यकोटिसमप्रभः निर्विघ्नं कुरु मयि देव सर्वकार्येषु सर्वदा